ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದ ನಂತರ ಇಂತಹ ಶುಕ್ರವಾರ ಬಂದಿದೆ. ನಾನು ಹೀಗೆ ಹೇಳ್ತಿರುವುದು ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ವ್ಯತಿಪಾತ ಮತ್ತು ವರಿಯಾನ್ ಯೋಗಗಳ ಸಂಯೋಗ ಫಾಲ್ಗುಣ ಶುಕ್ರವಾರದ ಈ ದಿನ ಆಗಿದೆ. ಈ ಅಪರೂಪದ ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ನಾವು ತ್ರಿಮೂರ್ತಿ ತಾಯಿಯರ ರೂಪವಾದ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕೆ ತಾಯಿಯ ಒಂದು ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಹಾಗೂ ರಾತ್ರಿ ಮಲಗುವ ಮುಂಚೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ತ್ರಿದೇವಿಯರ ಮಂತ್ರ ಕೇಳಿದ ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ. ಚಿಂತಿಸಿದ ಫಲಗಳೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಬೇಗ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಮನಸ್ಸು ಮತ್ತು ಮನೆ ಸಂತೋಷದಿಂದ ತುಂಬಿರುತ್ತದೆ. ಮಹಾಯಶಸ್ಸು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ವಿದ್ಯೆ ಮತ್ತು ಬುದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಚುರುಕು ಬುದ್ಧಿ ಕಾಣಿಸುತ್ತದೆ. ಸಂಪತ್ತಿನ ಕೊರತೆ ಉಂಟಾಗುವುದಿಲ್ಲ ಮತ್ತು ಅಪಾರ ಮಾನಸಿಕ ಶಕ್ತಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಫಾಲ್ಗುಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಯಾರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಬೇಕು. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ರಘು ಕೆ ಭಟ್. ರಘು ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕೆ ತಾಯಿಯ ಪ್ರಸಿದ್ಧ ದೇವಾಲಯ ಎಲ್ಲಿದೆ? ಎ. ಕೊಲ್ಲೂರಿನಲ್ಲಿದೆ. ಬಿ. ಮಥುರೆಯಲ್ಲಿದೆ. ಸಿ. ಗೋಕುಲದಲ್ಲಿದೆ. ಡಿ. ವೃಂದಾವನದಲ್ಲಿದೆ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮೂಕಾಂಬಿಕೆ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮೂಕಾಂಬಿಕಾಯೈ ನಮಃ. ಸೌವರ್ಣಾಂಬುಜ ಮಧ್ಯಕಾಂತಿ ನಯನಾಂ ಸೌದಾಮಿನಿ ಸನ್ನಿಭಾಂ ಶಂಖಂ ಚಕ್ರವರಾಭಯಾನಿ ದಧತೀಮಿಂದೋಃ ಕಲಾಂ ಬಿಭ್ರತೀಂ.
ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां
शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः।
सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम्
ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां
शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः।
सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम्
ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः। सौवर्णाम्बुजमध्यकान्तिनयनां सौदामिनी सन्निभां शङ्खं चक्रवराभयानि दधतीमिन्दोः कलां बिभ्रतीम् ॐ श्रीमूकाम्बिकायै नमः।